तो यहाँ पे देख सकते हो, ले के पहली दांत ला चेक करथे संगवारी हो जी। ये सब बेकार है। तो ये वहाँ पे 1 रुपया नहीं, है ना? हूँ, हूँ, तो हूँ कहीं नहीं हो। नहीं भैया, नहीं। तब कम देबे यार, यार। अरे जा, 23,000 ले। ये पर 20 के बता, वो 15, 16, 15, 16 मांगत हे। दांत के ठो दांत। देख, यहाँ पे दांत दिखात हे आप मन ले संगवारी हो। पूरा दांत हे। पूरा दांत एखर हवय संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो। और रेट कैसे लगाए हो रहे एखर? रेट? हाँ। 50। 50। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आए हरव अपन कवर्धा के मवेशी बाजार, जहाँ पे आप मन ला बढ़िया बढ़िया बैला और भैंसा मिली संगवारी हो, बहुत ही बढ़िया दामों में। और ये हमर छत्तीसगढ़ में बहुत ही फेमस है संगवारी हो, ये बाजार जो है कवर्धा के, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आए हरव। और देख सकते हो, ये तरफ पूरा अभी लगे हुए बाजार, धीरे धीरे करके अभी और आथे बैला भैंसा यहाँ पे। तो आप मन बने रहू, आप मन ला बढ़िया बढ़िया बैला भैंसा दिखाबो संगवारी हो। तो चलो फिर वीडियो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं अपन कवर्धा के मवेशी बाजार, जेन हरे संगवारी हो शिव कॉलोनी में हवय, शिव विहार कॉलोनी। यहाँ पे देख सकते हो, अभी तो शुरू होत हवय यहाँ पे बैला भैंसा आए बर। और यहाँ पे देख सकते हो, बढ़िया बढ़िया जवान जवान बैला आए हरे, आठ दांत के हरे संगवारी हो ये जो बैला हरे अभी। और यहाँ पे देख सकते हो भैंसा मन, ये देख सकते हो दोनों यहाँ पे बहुत ही बढ़िया। और ये हवय संगवारी हो अपन समनापुर रोड में, भोरमदेव रोड में। तो ये देख सकते हो आप मन, और आप मन ला आगे लेके चलबो। और यहाँ पे बहुत ही ज़्यादा भीड़ रथे। अभी किसानी शुरू हो चुके, एकर कारण थोड़े से मार्केट कम नजर आत होही संगवारी हो बैला भैंसा आप मन ला, काबर कि किसान मन बहुत ज़्यादा यहाँ से खरीदी करके ले जा चुके हरे। और धीरे धीरे करके यहाँ पे अभी थोड़ा मार्केट कम होवत हे। और यहाँ पे देख सकते हो दादा मन, यहाँ पे देख सकते हो आप मन भैंसा भी है ये दे, और ये तरफ देख सकते हो बैला मन ला। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया है ये दे। तो ये तरफ आप मन देख सकते हो लाइन से बढ़िया बड़े बड़े जवान जवान यहाँ पे बैला, ये देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे हवय संगवारी हो। जोड़ा जो है बहुत ही जबरदस्त है, ये देख सकते हो। तो आप मन यहाँ आके बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन बैला भैंसा खरीदी कर सकते हो। और ये तरफ देख सकते हो भीड़ भी बनी हुई है ये साइड। और यहाँ पे देख सकते हो कितना जबरदस्त बड़े साइज में यहाँ आप मन ला दिखत होही संगवारी हो। ये देख सकते हो सफेद कलर में बहुत ही प्यारा सा। और ये यहाँ पे आप मन देख सकते हो दूर दूर से लोग आए रथे यहाँ पे बेचे बर, खरीदे बर, जैसे कि आप मन ला ये तरफ दिखत होही। और यहाँ पे भी देख सकते हो, ये देखो। तो यहाँ पे आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे बैला आप मन ला दिखत होही। और ये तरफ देख सकते हो एखर मालिक हरे इमन। तो कतेक रेट चलत अभी, एखर कतेक रेट हे? 50,000 है। 50,000। हाँ। और एक कौन सा बैला हरे यहाँ? बड़ारी। बड़ारी। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बड़ारी बैला हरे। एखर अभी रेट चलत हे 50,000। बहुत ही बढ़िया, ये देख सकते हो। ए तरफ लेके चलथन आप मन ला। और यहाँ पे देखते हो गाय बैला के अभी ये सब बेकार है। तो ये वहाँ पे 1 रुपया निकाल, नहीं, है ना? हूँ, हूँ, तो हूँ कहीं नहीं हो। नहीं भैया, नहीं। तब कम देबे यार, यार। अरे जा, 23,000 ले। ये पर 20 के बता, वो 15, 16, 15, 16 मांगत हे। 17 दे बाबू। जा। अभी भी आ गया। जा हो कहीं का? ए, आखिरी 20 ले हुआ। होता हो, जा, 17.5, गरीब आदमी है, मर जाए, जा हो। यहाँ पे देखो संगवारी हो, फिट हो चुकिस यहाँ पे। कितना में खरीदाइस? 17.5। 17.5 में यहाँ पे फिट हो गइस और ये मन लेके जाही अभी ये जो बैला हरे ना, यहाँ पे देख सकते हो आप मन ये बैला ला खरीद डलिन इमन 17.5 में। यहाँ पे देख सकते हो। तो कहाँ से हो दादा आप मन? अच्छा, आप लेत हो? भागोटोला से। तो ये दादा लेथे संगवारी हो एला, बहुत ही बढ़िया यहाँ पे। यहाँ पे देख सकते हो ये दादा के हरे बैला ह, और ये दादा आए रहिस हे मेरन बोली बोले बर, और ये दे अभी दिखत हे बबा ह एकरे बर ले बर आए रहिस हे। और ये आसपास ये जो है संगवारी हो बैला ओखरे होइस हे यहाँ पे रेट फिक्स, और ये मन लेके जाही। ये देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे भीड़ भी बने रथे, ऐसे होथे संगवारी हो बैला खरीदारी और बाजार जो है यहाँ पे देख सकते हो आप मन। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो आप मन, यहाँ पे होइस अभी रेट फिक्स होइस हे 17,500 में। यहाँ पे बैला खरीदी हो चुके हे। यहाँ देख सकत हो बहुत ही बढ़िया सफेद कलर के बैला रहिस हे, ओकर खरीदी होइस हे। अउ आप मन ला लेके चलथन अभी आगे के तरफ, जहाँ पास और भी हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो ये तरफ बहुत ही बढ़िया बढ़िया बैला हे, भैंसा हे, ये देख सकत हो आप मन। और हमन पहुंच चुके हन, ये देख सकत हो पूरा। आज भी यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया बैला भैंसा आए हुए हे, देख सकत हो। भीड़ भी भारी लगे हुए हे आगे में, तो लेके चलथन आप मन ला आगे की तरफ। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन तो पहुंचे हरन अपन यहाँ के बैला भैंसा पसरा। ये देख सकत हो मवेशी बाजार, जहाँ पे चलत हे, देखो बैला भैंसा के बोली चलत हे यहाँ पास, देख सकत हो आप मन। मन देख सकत हो, ये बैला ला आप मन देख सकत हो, बड़ारी बैला हरय, एकर 50,000 रेट हरय। ये तरफ देख सकत हो और भी हे, और आगे भी आप मन ला लेके चलथन संगवारी हो, साइड में भी पूरा लगे हुए हे। यहाँ पे देख सकत हो आप मन। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, ये हरे हमर देसी बैला, जबरदस्त हे। तो एकर के ठो दांत होही पापा? दांत के ठो दांत? देख, यहाँ पे दांत दिखात हे आप मन ला संगवारी हो। पूरा दांत हे। पूरा दांत एकर हवय संगवारी हो, यहाँ पे देख सकत हो। और रेट कैसे लगाए हो रहे एकर? रेट? हाँ। 50। 50। तो यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, जवान बैला, देसी बैला, और दांत भी पूरा बिकट कस ले हवय, दिखाइस हे बबा। 50,000 एकर रेट हरय। यहाँ पे देख सकत हो, कहाँ से हरो आप मन? समनापुर। समनापुर। भोरमदेव रोड। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, समनापुर से आए हरय, जबरदस्त बैला दिखत हे यहाँ पे, बहुत ही बढ़िया। हाँ, यहाँ पे देख सकत हो, ये दे। यहाँ पे भी देख सकत हो आप मन, पूरा ये तरफ भी हे। और यहाँ पे देख सकत हो भैंसा बंधाए हुए संगवारी हो ये तरफ। तो यहाँ पे देख सकत हो दांत ला दिखात हवय एखर। यहाँ पे दिखत रहिसे भैंसा के दांत, तो भैया दिखिस के नहीं, का हरे? दांत उदंत हे। दांत उदंत। अच्छा, नहीं दिखत हे, दांत नहीं हे। तो ये देख सकत हो, उदंत बोलथे संगवारी, जेकर दांत नहीं हे एकर। यहाँ पे देख सकत हो, ये जो भैंसा हरे, ओकर दांत भी नहीं दिखत हे। और यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया आए हरे, और बैला वैला, बड़ारी बैला हे और देसी बैला भी हे, जेला आप मन ला दिखाएन हमन अपन कवर्धा के मवेशी बाजार में लेके आए रहेन संगवारी हो। यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन ला मिलही, और एक बार जरूर आके आप मन मार्केट कर सकत हो। यहाँ पे किसान मन के लिए बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे बैला भैंसा मिलही, जैसे कि ये देख सकत हो संगवारी हो, बाल ला छाटत एकर पूछी के। यहाँ पे देख सकत हो, ये दे। ये साइड भी आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे भी बैला बहुत ही बढ़िया बढ़िया दिखत हवय। ये तरफ देख सकत हो, ये तरफ देख सकत हो। यहाँ पे दांत चेक करत हे, देख सकत हो आप मन। ये देखो, यहाँ देख सकत हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया हे। ये देख सकत हो, दांत ला देखत हवय इमन। ये देखो, तो यहाँ पे देख सकत हो, ले के पहली दांत ला चेक करथे संगवारी हो, जैसे कि आठ दांत अगर रही तो समझ जाओ एकर खरीदी हो जाही अभी। बहुत ही बढ़िया, यहाँ पे देख सकत हो, किसान मन के भी जवाब नहीं है, और दांत ला देख के यहाँ पे खरीदी करथे, लिए जाथे, जैसे बैला मन ला। यहाँ पे देख सकत हो आप मन, बहुत ही बढ़िया। संगवारी हो, देखेव ना, ये रहिसे हमर कवर्धा के मवेशी बाजार। तो संगवारी हो, आप मन ला लेके आए रहेन अपन मवेशी बाजार में, और यहाँ पे देख सकथो बहुत ही बढ़िया बढ़िया बैला भैंसा आए रहिसे। तो देख सकथो संगवारी हो, और यहाँ पे भी खाली भी हो चुके हे। तो जेन भी किसान ला अगर यहाँ पे बैला भैंसा खरीदना रही, तो हमर कवर्धा के मवेशी बाजार में एक बार जरूर आहू संगवारी हो, जेन हवय शिव विहार कॉलोनी में, भोरमदेव रोड में। तो संगवारी हो, देख सकथो अभी भी यहाँ पे भीड़ बने हुए हे। और अइसने आप मन ला नया नया वीडियो देखना रही संगवारी हो, तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दुहू, बेल आइकन ला दबा दुहू। तो मिलबो आप मन से हमर नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।